रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। मेरा वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। सत मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। मेरा गब्बर वाला आया, मैनू वेख लैण दे। मेरा गब्बर वाला आया, मैनू वेख लैण दे। ओ बड़ी ब्राह्मणा वाला आया, मैनू वेख लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया। सच्चे मन नाल सीस तेरे, सच्चे मन नाल सीस तेरे, सच्चे मन नाल सीस तेरे चरणां विच धरांगे। जय गणेश देवा, तेरी पूजा करांगे। जय गणेश देवा, तेरी पूजा करांगे। शिव जी दा तू पुत्तर कहावें, गौरा तेरी माता। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। मालिक शिकार की जय। धर्म प्रेमी बंधु, मैं सारे कोला प्रथम जिनें गृह प्रवेश कल पूजा करियै गृहस्थी च बास कीता, मैं परम पिता परमात्मा अग्गें प्रार्थना करना कि हे बहुदेवी गृहस्थी असेंगी सुख शांति देऐ। धर्म प्रेमी बंधु, अस परमात्मा कन्नों बिछड़े दे, एह् साढ़ी आत्मा अज्जै दी नेईं, एह् साढ़ा कोई पैह्ला जन्म नेईं ऐ। एह्दे कोला पैह्लें बी केई जन्म लेई चुके दे न। हर जन्म दे बाद असेंगी पिछला जन्म भुल्ली जंदा ऐ और इस जन्म दा चेता ऐ, और एह्दा जाने दे बाद एह् बी चेता भुल्ली जाना, नमां जन्म होया। एह् आत्मा परमात्मा दी अंश ऐ, अजर अमर ऐ। कोई शास्त्र इसी कट्टी नहीं सकदा, पानी गलाई नहीं सकदा, हवा सकाई नहीं सकदी। एह् नमें दरवाजे आह्ला बंगला जेह्दे बिच रौंह्दी ऐ परमात्मा दी अंश आत्मा, जिस बेल्लै एह् ढेई जंदा ते बिच्चा निकली जंदी ऐ। और जिन्ना चिर बिच रौंह्दी ऐ, इन्ना चिर एह् शरीर दा कदर ऐ। जिसलै बिच्चा निकली जंदी, एह्दा कोई कदर नहीं। और जिसलै निकलदी, बंदा मरदा ऐ ते लभदी बी नहीं जंदी, क्योंकि आत्मा दा कोई स्वरूप नहीं ऐ। जियां हवा दा कोई स्वरूप नहीं ऐ। हवा मसूस होआ करदी ऐ, ठंडी लग्गा करदी ऐ, दरख्त हिलदे लभदे न, शरीर गी ठंडी हवा लगदी ते सेही होंदा हवा झुल्ला दी ऐ। वास्तव बिच लब्भा निं करदे। इ'यां गै 10 बंदे होंदे, जेह्ड़ा बंदा मरा दा होंदा, ओह्दी बांह् फड़ी दी होंदी, जिसलै आत्मा बिच्चा निकलदी ऐ ते ओह् हैनी लभदी ऐ, कुद्धर गेई, कुद्धर निकली गेई। आत्मा उस सतनाम समुंदर दा कतरा ऐ, जेह्ड़ा अजर अमर मालिक परमात्मा ऐ, ओह्दी गै अंश आत्मा ऐ। आत्मा वापस अपने घर जाना चांह्दी ऐ, लेकिन माया दे बिच फसी दे एह् मन, बुद्धि असेंगी माया बिच फसे दे, माया बिच लिप्त होए दे, असें मरदे होई ध्यान माया आह्ली बक्खी जंदा ऐ, स्त्री आह्ली बक्खी, पुत्तर आह्ली बक्खी, धी आह्ली बक्खी, माया आह्ली बक्खी, घ्रिस्ती आह्ली बक्खी मन रेही जंदा ते आत्मा मुड़ी वापस आई जंदी। साढ़ा मरदे होई ध्यान मालक कन्नै, परमात्मा कन्नै नेईं लगदा। भई लास्ट मरदे होई ध्यान परमात्मा अ'ल्ल जा ते सारा कल्याण। की नेईं लगदा? कि असें जीवन विच परमात्मा कन्नै प्रेम नेईं कीते दा। जिद्धर प्रेम कीते दा होऐ जिंदगी विच, जिसी ज्यादा चाहे दा होऐ, जिसी चांह्दा होऐ, मरदे होई ध्यान ओह्दी बक्खी जंदा। इस करियै साढ़ा ध्यान मुड़ी वापस रेही जंदा, घ्रिस्ती विच रेही जंदा, धियें पुत्तरें च रेही जंदा। फिर बड़े अच्छे कर्म होंदे उ'नें जीवें दे, जि'नेंगी सत्संग सुनने गी मिलदा ते सत्य दी शरण मिलदी। सारे सत्संग नेईं सुनी सकदे, नेईं सत्संग च आई सकदे। उ'ऐ जीव औंदे जि'नें पिछले जन्म दे सुने दे, परमात्मा कन्नै उं'दी गै प्रीति जुड़दी। और जिं'दी अज्ज जुड़दी, उं'दी कल बी जुड़नी, अगले जन्म बिच बी जुड़नी। जे इस जन्म बिच गति नेईं, परमात्मा कन्नै, मालक कन्नै नेईं मेल होया, ते फिर अगले जन्म बिच 10 जन्म लग्गी जाङन, इक दिन मालक कन्नै जाई मिलदा। असल विच जि'नेंगी अस अपना समझने आं, ओह् अपने हैन। जेह्ड़ा अपना ऐ, उसी अपना समझदे नेईं। साढ़ा असली मालक ओह् परम पिता परमात्मा, जिदी अस अंश आं। जिस बेल्लै वापस ओह्दे कोल चली गेई, ना जन्म होनी, नेईं मौत होना। जन्म निं होना, मौत निं होनी, ते दुख कैह्दा ऐ? और जहां तक जन्म मरण होंदा रेहा, असें दुख सुख दोए भोगने। जे चंगे कर्म कीते ते सुख बद्ध भोगी लैगे, जे माड़े कर्म कीते ते दुख बद्ध भोगी लैगे। एह् कर्म सारे कन्नै जाने। जिसलै मरदा बंदा ते ओह्दे कन्नै केह् जंदा? धर्म ते कर्म दोए कन्नै जंदे। पाप बी कीते ते कन्नै जंदे ते पुन्न बी जंदे। फिर पाप असेंगी, पापें दा मूल बमारी दुख बनदा। पुन्न कीते दे होन, परमात्मा दी भक्ति सिमरन कीते दा होऐ, सुख मिलदा, गुरु दी शरण मिलदी। और जन्म जन्म मिलदे मिलदे 10 जन्म लग्गी जाङन, इक दिन मालक सिद्धा पुज्जी जंदा। धर्म प्रेमी बंधु, जिस बेल्लै परमात्मा कन्नै मेल होंदा ते पैह्ले कोई ओह्दे जीवन विच संत औंदा ऐ। संत नाम दीक्षा दिंदा ऐ ते नाम दा सिमरन करदा ऐ, कोई अच्छे कर्म करदा ऐ, ओह्दा परमात्मा कन्नै मेल होई जंदा ऐ। अज्ज नेईं ते कल सेही, इक जन्म नेईं ते दूआ सेही। ते जे कोई सोचै, में नाम लेई लेआ, गुरु बी चंगा बनाई लेआ, ते में पार लग्गी जाना, जे कम्म नेईं चंगे करै, नाम दा सिमरन नेईं करै, नाम लेइयै ट्रैका च पाई ओड़ै, 20 सालें बाह्र कड्ढै ते कोरे दा कोरा निकलना ऐ, उन्नै पार कुत्थूं लाना? बड़े अच्छे कर्म हे, गुरु चंगा मिली गेआ, नाम दीक्षा भी मिली गेई, लेकिन पाई ओड़ी ट्रैका विच, ओह्दा सिमरन नेईं कीता, ते उन्नै पार कदूं लाया? मरदे होई ध्यान कदूं गेआ मालक आह्ली बक्खी? सिमरन गै नेईं कीता। गुरु भी मिली जा, नाम भी मिली जा, नाम दा सिमरन भी होवै ते कम्म भी चंगे हो। जे कोई रोज मंदर जा, रोज शिव जी दा टिक्का ला, बडलै ओम नमो शिवाय करदा आवै, रौला पांदा आवै गली च, लोकें दी नजरें च शिव जी दा भगत। घर आनियै माऊ बब्बै गी गाली कड्ढै, माऊ बब्बै दी आज्ञा दा पालन नहीं करै, सत्त जन्म भक्ति करदा रौह्ग ना, ते शिव जी बी हैनी जे लभदा। ओह् बी आखदा ऐ, पैह्लें धर्म दा पालन कर। मंदर बी तां पार लांदा ऐ जे कोई कम्म चंगे करै, जे चंगे नहीं करै। भजन बी चंगे गा, प्रभात फेरी बी कड्ढे नंगे पैरें, ते कम्म करै कबत्ते, ते मंदर पार लांदा, ओह् भजन बी पार लांदा, ओह् सत्संग बी पार लांदा? नहीं लांदा। पार लांदे बंदे दे कर्म ते धर्म। भक्ति बी करनी ते धर्म दा अंदर रेहियै करनी। भक्ति होंदी धर्म दी हद्द दे अंदर, धर्म छड्ड के जीव खुआर होवे। भक्ति करदियां भी नहीं भगवान मिलदे, जे अंतःकरण नहीं साफ हो। जे बंदा चंगे कर्म करे ते नाम दा सिमरन करे, एह् नहीं समझे, नाम उप्पर श्रद्धा रखे, गुरु पर पूरा विश्वास रखे। एह् नहीं आखे, मेरे गुरु ने केह् दस्सेआ, मिगी दो लफ्ज दस्से। मैंतर चाहे छुट्टा होऐ, चाहे लम्मा होऐ, मैंतर विच शक्ति नहीं, शक्ति तुहाड़ी श्रद्धा विच ते विश्वास विच। जे मैंतर सच्चा दित्ता, गुरु ने शब्द दित्ता ते ओह्दे पर विश्वास नहीं कीता, ओह् शब्द फुरदा? शब्द पर विश्वास, गुरु पर पूरी श्रद्धा, फिर सिमरन होऐ, फिर छुट्टा होऐ मैंतर, लम्मा होऐ, शक्ति परमात्मा भरी होऐ। शक्ति तुहाड़ी भक्ति है। कोई माता विधवा होई ना, ते उन्नै आखेआ, चलो, कोई संत सत्संग करा दा हा, ते सत्संग करदे करदे आखन लगा, गुरु बिना गत नहीं, शाह बिना पत नहीं, मूर्ख बंदा एवें जन्म गवांदा। हर जीव ने कोई गुरु बनाना चाहिए। भगवान राम ने भी गुरु बनाया, भगवान कृष्ण ने भी गुरु बनाया। ते गुरु बनाना चाहिदा है। चलो, हुन कोई गुरु बनाई लैनी आं, नाम दा सिमरन करन। फिर दिक्खेआ, सुनेआ भी गुरु बनाना चाहिदा है, कोई अच्छा गुरु बनाना चाहिदा। अच्छे गुरु दी पन्छान केह् ऐ? केह्ड़ा गुरु चंगा होंदा? ओह्दा संग करो, पता करो। आखदे, गुरु तो ऐसा चाहिए जो शिष्य से कुछ ना ले, तो शिष्य तो ऐसा चाहिए जो गुरु को तन मन धन सब कुछ दे। गुरु कनेहा चाहिदा ऐ? जेह्ड़ा चेले कोला किश मंगै नेईं। ते चेला कनेहा चाहिदा ऐ? गुरु मेरे प्राण भी मंगै ते में देई ओड़ां। दान केह्ड़ा होंदा? जेह्ड़ा खुशी कन्नै देऐ। जे मन करै ना 5 रपेऽ चाढ़ने ते 10 कदें नहीं चाढ़ने। जे कुसै दे आखे ते 10 चाढ़ी ओड़े, 100 चाढ़ी ओड़े, रातीं नींदर नहीं पेई ते ओह् दान कुसै लेखै नहीं। जे मन आखदा 5 रपेऽ चाढ़ने, 5 गै चाढ़ो, परमात्मा पैसे दा भुक्खा ते नहीं। मते चाढ़ने दी कोई लोड़ नहीं। असली ऐ कि सज्जा हत्थ दान करै ते खब्बे गी पता नहीं लग्गै, उसी दान आखदे। सज्जा हत्थ दान करै, खब्बे गी पता नहीं लग्गै, कुतै बख्यान नहीं करना। पर ऐसी गल्ल है थोड़े ऐ। जे असें कुतै 10 रपेऽ चाढ़ने होंदे ना, मन करदा 10 रपेऽ चाढ़ने, मन गै आखदा ना चाढ़ने लेई। कुतै 10 आखै ना मन चाढ़ने ते इ'यां मुट्ठी च बंद करियै पल्ले च धरी ओड़ने आं थोड़े ना। ते जे 100 आह्ला चाढ़ना होऐ, फिर करियै सिद्धा नोट, जोता पर चार बारी फेरने आं ते दस्सने आं भाई हून 100 आह्ला चाढ़ा दे आं। बख्यान ज्यादा ऐ। और धर्म प्रेमी बंधु, एह् गल्लां सिक्खने आह्लियां न। सत्संग होंदा ज्ञान लैने आह्ला। मते चाढ़चै ते सौ मुट्ठ घोटियै चाढ़चै, पता नहीं लग्गै। थोड़े चाढ़चै ते शैल सामनै चाढ़चै, भी कक्ख भी नहीं चाढ़े, असेंगी इनकार नहीं। और सच गै परमात्मा गी जदूं मेल होंदा, पैह्लें रस्ते बिच ओह्दे जीवन बिच कोई संत औंदा, उ'ऐ जीव सत्संग सुनी सकदे ते उ'ऐ गुरु बनाई सकदे जि'नें पिछले जन्म बिच बनाए दा। अज्ज जि'नेंगी सेवा मालक ने दित्ती दी ऐ, ओह् अज्ज नेईं, ओह् पिच्छे बी उ'नें कुतै कीती दी ऐ ते अज्ज उ'नेंगी थ्होई दी ऐ। जेह्ड़े अज्ज सत्संग सुनदे, अज्ज पैह्ली बारी नेईं सुना दे, पिछले जन्म बिच सुनी आए। उ'नेंगी गै गुरुएं दी शरण मिली दी, नाम दीक्षा मिली दी, उ'ऐ परमात्मा दी भक्ति करदे। जि'नें पैह्लें नेईं ना सुने दे पिछले जन्म च, इस जन्म बिच नेईं ओह् सुनी सकदे। की नेईं सुनी सकदे? कि उं'दी पिछली भक्ति है नेईं। पिछली भक्ति होऐ ते अग्गें लगन लगदी ऐ। साढ़ा जन्म बी कर्में अनुसार होंदा। जे कर्म चंगे करे ते केह् होंदा? मुक्ति ते नेईं होऐ, खरै इन्नी भक्ति नेईं, पर जन्म धनवान दा घर, अच्छे बंदे दा घर होई जंदा, धर्मात्मा दा घर होई जंदा, धन बी होंदा ते परमात्मा दी भक्ति बी होंदी। फिर साढ़े अच्छे कर्म केह् करदे? अच्छे वंश बिच जन्म होई गेआ, माता पिता अच्छे मिली गे, परमात्मा ने शकल सूरत बी चंगी बनाई, कर्में बिच विद्या बी लिखी, पढ़ी बी चंगी कोई। जे कन्या रूप बिच है ना, परमात्मा ने कर्में च विद्या लिखी, पढ़ी लिखी, जिसलै जवान होई ते ओह्दा ब्याह कोह्दे कन्नै होना? कोह्दे कन्नै होना? कोई कर्नल जनरल कन्नै होना, डीसी कन्नै होना। परमात्मा ने नैन नक्श बी चंगे बनाए, कर्में च विद्या बी लिखी, माता पिता बी अच्छे धनवान दित्ते, फिर अफसर कन्नै ब्याह होना। ते जे कर्म चंगे नेईं ऐ, फिर मां बारी शराबी कन्नै ब्याह होना, त्रकालें पिया आई जंदा, खरै केह् अंग्रेजी बोलदा, सारी रात लड़ी लड़ियै लंघी जंदी, बच्चे भुक्खे सी। कर्म असेंगी सुख दिंदे, कर्म गै असेंगी दुख दिंदे। जेह्ड़े कीते दे न, जेह्ड़ा किश राही आए। फिर जेह्दा ब्याह कर्नल कन्नै होंदा, सीओ कन्नै, ते 1000 बंदा यूनिट च होंदा, फौजी जानदे न। 6 बजे रोल काल होंदी ऐ ना, ते कर्नल औंदा, इक बारी सावधान करदा ऐ, ते 1000 बंदा इ'यां खंभे आंगर खड़ोई रौंह्दा, बजार घिरी जा, खड़ोता रौंह्दा ना। उ'ऐ कर्नल जिसलै घर औंदा, घरै आह्ली इक दाबा मारदी ते इ'यां गुट्ठा लग्गा रौंह्दा। सैह्मी जंदा बचैरा, बिच इ'यां कि मेरे कोला बी कोई बड्डा अफसर खड़ोते दा। ओह् बी भक्ति करियै आई दी ऐ, ओह् बी परमात्मा दी तपस्या करियै आई दी ऐ, ते तां ओह्दे कन्नै ब्याह होए दा, तां सुख भोगै दी। जेह्ड़ा 1000 बंदा जेह्दे कोला कंबदा, ओह् कल्ली निं डरदी। असेंगी कर्म सुख दिंदे ने, कर्म गै असेंगी दुख दिंदे ने। अज्ज जेह्ड़े करी लैगे, जेह्ड़ा किश राह् देआ ना, एह् असें गै बड्ढना। 4 म्हीने पैह्लें कुसै कनक राही, कुसै जौं राहे हे। जिन्नै कनक राही, उन्नै कनक गै पक्कनी ऐ, जिन्नै जौं राहे, ओह्दे जौं गै पक्कने। कनक नोह कुसै बड्ढन देनी। अच्छे कर्म करगे, साढ़ा अगला जीवन बी चंगा। फिर मुख्तसर गल्ल ऐ कि अस दिक्खने आं कि कोई बुरे कर्म करा दा ते सुखी ऐ, कोई चंगे कर्म करा दा ते दुखी ऐ। फिर मनै बिच औंदा कि जेह्ड़ा बुरे कर्म करा दा, माड़े कर्म करा दा, ओह् सुख भोगदा, जेह्ड़ा चंगे कर्म करा दा, ओह् दुख भोगदा। ओह्दा बी कारण ऐ। केह् कारण ऐ ओह्दा? ओह्दा कारण ऐ कि पिछले जन्म बिच चंगे कर्म करियै आए दे हो, ओह्दा फल भोगै करदा, बेही रुट्टी खा करदा। अज्ज बुरे करा दा ऐ, तां बी उसी कक्ख निं होआ दा। माता दा मंदर जंदा, कोई मुर्की खोली लैंदा ते माता हत्थ थोड़े फड़दी ऐ। कोई परमात्मा गी गाली दिंदा ते परमात्मा जीभ थोड़े फड़दा, मारदा ते नेईं उसी। केह् करदा ऐ? कलम दवात ओह्दा हत्थ ऐ, ओह्दा कर्म लिखी लैंदा ऐ। केह् करदा अगले जन्म बिच? उसी जीभ गै निं दिंदा। मां दे गर्भ बिचा पैदा होंदा गै जल्ला पैदा होंदा, गूंगा पैदा होंदा। जे कोई आखै अज्जा दा पाप लग्गी गेआ, अज्ज ना उन्न कुसै गी चंगा आखेआ ना माड़ा आखेआ, अजें संसार बिच आया, जन्म लैंदा, मां दे गर्भ चा बाहर आया, लेकिन जीभ हैनी, गूंगा। पिछले जन्म बिच मालक गी गाली दित्ती दियां न। परमात्मा ने आखेआ, "तूं गाली दित्ती ऐ, में तुगी जीभा गै निं देनी।" कर्म असेंगी भोगने पौंदे। ओह् जेह्ड़ा सेठ हा, एह् कोई सेठ हा। बड़ी-बड़ियां लम्मियां गड्डियां, बड़ा शैल बंगले, बड़ा बड्डियां फैक्टरियां। त्रै जी हे, इक घर आह्ली, इक जागत, इक आपे। सब कुछ है हा, लेकिन मालक दी भक्ति, मालक दी सेवा कोई गुरु नहीं बनाए दा, कोई सेवा, नाम सेवा कोई नहीं। आखदे कोई खुंड सलक्खना ते कोई झुंड सलक्खना। खुंड सलक्खना होंदा ऐ भी बच्चे दा जन्म लेआ ते घरै ने कोई गौ लेई, ओह् गौ 10 सूए सूई ते बच्चा दुद्ध पींदा-पींदा 10 सालें दा होई गेआ। आखदे एह् खुंड सलक्खना। ते झुंड सलक्खना केह्ड़ा होंदा? जेह्ड़ा नमां जी ब्होए दा होंदा, घरै बिच ऐड होंदा, ओह् अपने कर्म लेइयै औंदा। पैह्लें उस घरै च खरै कक्ख निं होऐ, जिसलै ओह् जीव औंदा उस घरै बिच ते अरबा-खरबा होई जंदा। उसी केह् आखदे? एह् झुंड सलक्खना। कोई खुंड सलक्खना, कोई झुंड सलक्खना। ओह् नमां जी जेह्ड़ा ऐड होंदा, उस घरै बिच दाखल होंदा, अपने कर्म रलांदा बिच, ते घरै दा वातावरण बदली जंदा। जिसलै उन्नै सेठ ने अपना पुत्तर ब्याहेआ, कोई पुन्न कर्म कीते ते ओह्दे अग्गें आई गे। ओह् जेह्ड़ी कुड़ी ब्होई दी आई, ओह् बड़ी धर्मात्मा। इक बी जी चंगा होऐ ना, इक धर्मात्मा होंदा। जे घर आह्ली चंगी ऐ ना, ते घर आह्ले गी बी चंगा करी लैंदी ऐ। ओह् बल्लें-बल्लें लेई गै जंदी ऐ उसी, सत्संग बी लेई जंदी, रस्ता बी दस्सी लैंदी। ते जे घर आह्ला चंगा, घर आह्ली चंगी नेईं, ते ओह् बी बल्लें-बल्लें लेई टुरदा ऐ। इक बी जी चंगा होऐ। जिस बेल्लै ओह् ब्होई दी आई ते उन्नै दिक्खेआ, मेरे सौह्रियें दे घर सारा किश ऐ, लेकिन जेह्ड़ा किश चाहिदा, ओह् होंदा नेईं। ओह् केह्ड़ी चीज चाहिदी ऐ जेह्ड़ी कन्नै जानी ऐ? कन्नै जंदा परमात्मा स्वरूपी धन। परमात्मा स्वरूपी धन केह्ड़ा होंदा ऐ? जेह्ड़ी अस भक्ति करने आं, सेवा करने आं। नेईं कोल पैसा कोई ते तन दी सेवा करने आं, ओह् बी धन ऐ, परमात्मा स्वरूपी धन। ओह् सेवा बी साढ़े कन्नै जंदी ऐ। मेरे कोल है कक्ख ना, इन्नै तन दी सेवा कीती। ते संसारी धन केह्ड़ा ऐ? जेह्ड़ा 40-50 लक्ख रपेआ जोड़ियै चली जाना धियें पुत्तरें बास्तै, परमात्मा निमित्त कोई सेवा नहीं करनी, ना तन दी करनी, ना मन दी करनी, ना धन दी करनी, ओह् धन इत्थै रेही जंदा, ओह् कन्नै नहीं जंदा, ओह् कन्नै नहीं जंदा। ओह् धन सौ मोए दे बी दुख दिंदा। भाई, मोए दे दुख कि'यां देना? जे कुसै दे चार पुत्तर न, चारे ब्होए दे न, माऊ बब्बा ने ते इक्कै बिच रौह्ना ना, बक्ख होइयै, जेह्दे बिच रौह्ना ते उन्नै 10-20 लक्ख रपेआ अपने नांऽ बी रक्खना। ते मरदे बाकी मेरे कोल बी चाहिदा किश। जिसलै ओह् मरदा ते लाश अंदर पेदी होंदी ऐ, ते जेह्ड़े दूए त्रै न, ओह् बैंक च जंदे समान लैन ओह्दे बास्तै, पर बैंक च जंदे, कापी ओह्दे कोल ऐ, कढाई निं लै, मैनेजर गी एप्लीकेशन देई औंदे, "साढ़ा पिता जी चार भ्राऽ न, मत पैसे निं कढाई लै।" ओह् अंदर पेदा ऐ, ओह् पैसा असेंगी मोए दे बी दुख दिंदा ऐ, ओह्दी आत्मा दिखदी ऐ मरे दे बी, मेरे पुत्तरें दा एह् हाल ऐ। और परमात्मा स्वरूपी भक्ति कन्नै जंदी ऐ, सेवा कन्नै जंदी ऐ। सेवा सारें गी मिलदी नेईं, मालक दी सेवा नेईं मिलदी। जिस बेल्लै उस कुड़ी ने दिक्खेआ भी इस घरै बिच सब कुछ ऐ मेरे सौह्रियें दे, बड़ी-बड़ियां लम्मियां गड्डियां, बंगले ने, फैक्टरियां ने, लेकिन परमात्मा दी भक्ति है नहीं। स्त्री दा हक अपने घर आह्ले पर ज्यादा होंदा ऐ। उन्न उसी बाह्मां दा पकड़ेआ, उन्न बठाया। ओह् आखने, "भलेआ लोका, एह् इन्नियां फैक्टरियां, इन्नियां गड्डियां, ऐसी कोठी बंगला तुगी कि'यां मिलेआ? कि'यां थ्होया? तू केह् कम्म कीता?" ओह् आखन लगा, "पिछले जन्म बिच में कोई तपस्या कीती दी, मालक दी भक्ति कीती दी, ते मेरा जन्म परमात्मा ने इस बब्बा दे घर देई ओड़ेआ, जेह्दे कोल सारा किश ऐ। में केह् आंदा?" जेह्दे घर कोई जन्म लै, ओह् जेह्दा पुत्तर बने, ओह् बब्बा दी सारी प्रापर्टी पुत्तरा दी होंदी ना, हक होंदा। उन्नै आखेआ, "मेरा एह्दे घर जन्म होया, मेरे बब्बा दा सारा किश मिगी थ्होई गेआ, ते मी पिछले जन्म बिच भक्ति कीती दी।" ते ओह् आखन लगी, "इ'यै गल्ल तुगी में पुच्छनी ऐ।" पिच्छें ते तूं कीती दी तुगी मिली आ, तूं परमात्मा दी मालक दी भक्ति कीती, लेकिन अग्गें बी किश करा ना। अग्गें ते मिगी कोई वातावरण तुं'दा माड़ा गै लग्गा ऐ, है सारा किश ऐ, लेकिन परमात्मा दी भक्ति दा नेईं तुं'दा। ओह् आखन लगा, "दस्स केह् करां?" उ'न्नै आखेआ, "सारें कोला पैह्लें अच्छा जेहा गुरु दिक्खियै ते नाम दीक्षा लै। नाम दीक्षा लेइयै ओह्दा सिमरन कर, अपनी दस्सें नवें दी कमाई बिच्चा इन्ना किश ऐ, किश परमात्मा निमित्त, जिन्ना मन आखदा इन्ना ला। फिर नाम दा सिमरन कर, अच्छे कर्म कर।" बस इ'यै परमात्मा दी भक्ति सेवा, ओह्दा सिमरन करना, ध्यान करना, ओह्दा परमात्मा मालक दा। उ'न्नै आखेआ, "ठीक ऐ।" उ'न्नै कोई गुरु बनाई लेआ। 3-4 म्हीने होआ बनाए दे, ते फिर ओह् देवी ने सोचेआ, "चलो, इक ते रस्ता लग्गी जा।" इसी आखदे चुंड सलक्खन। फिर ओह् सस्सू गी आखन लगी, "मां, मंदर जाना चाहिदा, कोई गुरु बनाना चाहिदा, तूं बी कुतै नाम दीक्षा लेई लै।" ओह् आखन लगी, "केह् रक्खे दा मंदर? पंडत ठग होंदे, एह् जेह्ड़े महात्मा फिरदे न, एह् पखंडी होंदे, मी निं इ'नें बेह्ड़ै बड़न दिंदे।" ओह् आखन लगी, "मंदर जागी, कुतै सत्संग सुनगी ते तुगी ज्ञान होग। जिसलै मां जाने दा सोआद पेई जा ना, आदत बनी जा, ते बंदा रुकदा नहीं। जिसी 8 बजे सवेरै उट्ठने दी आदत है ना, ओह् 5 बजे नहीं उट्ठी सकदा, जिन्ना मर्जी जोर लाओ। ते जिसी 5 बजे उट्ठने दी आदत है, ओह् 8 बजे एह्दा बिस्तरे पर सेई बी नहीं सकदा, ओह् उट्ठी बौंह्दा।" मां आखन लगी, "केह् मंदर सोआद? में नहीं समझी तेरी गल्ला गी, कैह्दा सोआद ऐ?" में इक बारी गेई ही, पंत ने त्रामे दे चिमचे कन्नै चलाम ते दित्ती ही, औतरी ना खट्टी ना मिट्ठी, कैह्दा सोआद ऐ? उ'न्नै आखेआ, "मां, ओह् जमाना लंघी गेदा ऐ, हून जाइयै दिक्खेआं।" आखन लगी, "चल फिर परसों जा, दिक्खी लै।" ओह् देवी चलाक बी बड़ी ही, धर्मात्मा ही, स्यानी ही। उ'न्नै आखेआ, "केईं प्रसादा वास्तै बी मंदर जंदे न, मंदर प्रसादा दा सोआद बी बड़ा खट्टा होंदा ऐ। 7 दिन सप्ताह दी कथा होंदी, 4 दिन कोई नहीं जंदा, 5 दिन, 7वें दिन किन्ने चौल लग्गे, 10 क्वांटल लग्गे, बड़े जंदे न। पर चलो, फिर बी चंगा जंदे न। होई सकदा कोई पूर्ण संत आए दा होऐ उस दिन, ते ज्ञान देई ओड़ै, सत्संग करदे करदे बंदे गी ज्ञान होई जाए।" गल्लां ते दो ही समझनियां ने। समझने आह्ली गल्ल इक्कै ऐ भी अस है कुत्थूं दे आं, साढ़ा घर कुत्थै, साढ़ा मालक कौन ऐ, साढ़ा पिंड केह्ड़ा ऐ। अस इस देश दे वासी नहीं ऐ, एह् मृत्यु लोक ऐ, मरण जन्म दा लोक ऐ। सारे रिश्ते टुट्टी जाने, छुट्टी जाने, झूठे नाते न, शरीर कन्नै नाते न, आत्मा कन्नै रिश्ता कुसै दा नहीं ऐ। सारे अपने लेई प्रेम करदे न, कोई कुसै लेई नहीं करदा। अज्ज 10 साल खट्टा पेई जा, मां पेई जा, पिता पेई जा, भ्राऽ पेई जा, सब खट्टा पर र'वै, कोई बात बी नहीं पुछदा, कोई बात नहीं पुछदा। ओह् मालक ऐ साढ़ा, पैह्लें बी रिश्तेदार हा, अज्ज बी ऐ, अग्गें बी होना ऐ। जिसलै ओह्दे कन्नै साढ़ा मेल होई गेआ, जन्म मरण कोला गै मुक्त होई जंदा, इसी मुक्ति आखदे। एह् आत्मा स्वरूपी स्त्री परमात्मा स्वरूपी पति कन्नै जिसलै मिली गेई, सदा लेई सुहागन होई गेई, फिर विधवा गै नहीं होना, सदा अजर अमर। धर्म प्रेमी बंधुओ, ओह् मां बोली, सस्स बोली, आखन लगी, "कल तेरे कन्नै चलना, जे सोआद आया आपूं जाग, नहीं आया नहीं जाग।" उ'न्नै आखेआ, "ठीक ऐ।" ओह् कुड़ी गेई, ओह् 1000 रपेआ पंतै गी देइयै आखन लगी, "पंता, काजू, बदाम, खोआ पाइयै किलो दा पेड़ा मेरी सस्सू गी प्रसाद दे।" पंता ने आखेआ, "मेरा केह् जाना घरा, बनाई लैना, कन्नै आपे खां, कन्नै संगत गी दें।" उ'न्नै लेआ 1000 रपेआ, काजू, बदाम, खोआ पाइयै प्रसाद बनाई लेआ। ओह् मां गेई, लेई सवेरे जाइयै मत्था टेकेआ, पंतै इशारा कराया कुड़ी ने, "दे प्रसाद इसी।" जिसलै किलो दा पेड़ा दित्ता प्रसाद, उत्थै गै दिक्खेआ, भाई, मी 5 रपेऽ निं चाढ़े ते इन्ना प्रसाद। बस उत्थै बेहियै खाइयै रज्ज लाया ते नूंहां गी आखदी, आखदी, "तां निं औंतरे दी नींदर पौंदी, बडलै 4 बजे पैह्लें घर टल्ली लांदी, फिर मंदर टुरी पौंदी। तूं मिगी पैह्लें निं दस्सेआ नेहा प्रसाद थ्होंदा।" ओह् आखन लगी, "मी ते तुगी रोज आखदी ही, चल, तूं नेईं जंदी।" बुड्ढी घर आई, रातीं नींदर निं पवै, 3 बजे ते ठुआलै नूंहां गी, जिसी मंदर नहीं जान दिंदी, आपे ठुआलै दी, "चल मंदर।" "केह् गल्ल मां, अजें बड़ा न्हेरा, लोऽ ही लैन दे।" आखा दी, "औंतरे दी, मगरा प्रसाद मुक्की जाग ते सुआह् लैन जाना ऐ।" ते ओह् बोली, नूंह बोली, आखन लगी, "मां, प्रसाद नेईं मुकदा, प्रसाद च बड़ी बरकत होंदी, तूं जिल्लै मर्जी जाएं।" रोज जा दी। ते नूंह केह् आखदी, "पंता जी, साढ़े कोल अग्ग लाए दे पैसे नेईं मुकदे, इन्ने पैसे न। जिसलै प्रसाद मुक्की जाग ना, ते मुड़ी मिगी दस्सेआं, में मुड़ियै तुगी 1000 रपेआ देई जाग, ते तूं मुड़ी बनाई लैएआं। जहां तक मां गी आदत नेईं पेई, प्रसाद नेईं बंद करेआं।" इसी बी सुआद पेई गेआ। इक म्हीना होई गेआ जंदे, इक संत आया पूर्ण हो, कथा करदे करदे आखन लगा, "गुरु बिना गत नहीं, शाह बिना पत नहीं, मूर्ख बंदा मैं जन्म गवाम दा।" हर जीव ने गुरु बनाना चाहिदा है ते नाम दा सिमरन करना चाहिदा है। मां बोली, "कुड़े, में बी गुरु बनाई लैनी आं।" आइयै नहीं गल्ल गेआ ते उसी लग्गी ठोकर प्रसाद करदे करदे। उन्नै आखेआ, "लेई लै।" उन्नै बी कोई अच्छा जेहा गुरु दिक्खेआ, नाम लेई लेआ। नाम लेदे इक म्हीना होआ। इक दिन ओह् देवी बेह्ड़ै रुट्टी खा दी, कोई मंगने आह्ला बावा आया। हून सारे बावे इक्कै जेह् थोड़े न। आखर पृथ्वी खड़ोती दी ऐ, ज्हारें बिच्चा, सवें बिच्चा कोई ठीक बी ऐ। ओह् महात्मा आया ते उन्नै दिक्खेआ भी इस घर ते कोई बर्तन हा पांदा। एह् कुड़ी नमीं ब्होई दी आई दी, चूड़ा पेदा, कोई धर्मात्मा लभदी, ज्ञानी लभदी ऐ। देवी ने दिक्खेआ, उन्नै आखेआ, "महात्मा, बेही जा, चाह् पीनी ऐ, रुट्टी खानी ऐ?" आखन लगा, "में चाह् पी लैङ देवी, में थोड़े जेह् तुगी प्रश्न पुच्छने, सोआल पुच्छने न, तू जवाब देगी?" उन्नै आखेआ, "जिन्नी मिगी समझ ऐ महात्मा, देङ, पुच्छ।" महात्मा ने पुच्छेआ, "देवी, रुट्टी बेही खा दी सजनी?" ओह् देवी समझी गेई कि महात्मा पुच्छा दा, कर्म पिछले जन्म आह्ले खा दियां जां अज्ज आह्ले। ओह् आखन लगी, "महात्मा, बेही रुट्टी खा दी आं, पिछले जन्म दे कर्म खा दी आं।" महात्मा ने पुच्छेआ, "बहुत अच्छा।" सस्स सुना दी, आखा दी, "रुट्टी सजरी खा दी, बावे गी बेही दस्सा दी, रोज मंदर जंदी, झूठ मारा दी।" फिर महात्मा ने पुच्छेआ, "बेटी, तेरी उम्र किन्नी है?" ओह् आखन लगी, "मैं 5 सालें ते 6 दिनें दी होई।" महात्मा ने आखेआ, "बहुत अच्छा।" बुड्ढी ने सुनेआ, उन्नै आखेआ, "मैं तां निं बावे बेह्ड़ै बड़न दिंदी, मौज ना नूंह पागल करी ओड़ी। 22 साल उम्र, ते एह् 5 सालें दी कनक बना दी।" माई अंदरा गुस्से च निकला दी ऐ ही ते इन्ने चिरे उन्नै पुच्छेआ, "देवी, तेरे घर आह्ले दी किन्नी उम्र ऐ?" ओह् आखन लगी, "3.5 म्हीने दा होआ।" आखन लगा, "अच्छा, ठीक ऐ।" जिसलै दिक्खेआ मां अ'ल्ल ते मां सोटी फड़ी दी आवा दी, भी ना बावे गी छड्डना, ना इसी छड्डना, नूंहा गी पागल करी ओड़ी नूंह मेरी। फटाफट महात्मा बोलेआ, "देवी, एह् जेह्ड़ी मां आवा दी, तेरी केह् लगदी?" उन्नै आखेआ, "सस्स ही मेरी।" उन्नै आखेआ, "एह्दी उम्र किन्नी ऐ?" उन्नै आखेआ, "1 म्हीने दी होई ऐ।" इन्ने चिरे ओह् कोल आई, उन्नै आखेआ, "ओ बाबा, में तां निं बेह्ड़ै बड़न दिंदी, तूं औंतरेआ, तूं कोई पखंडी लब्भना, मेरी नूंह शैतान करी ओड़ी। रुट्टी एह् सजरी खा दी, तुगी बेही दस्सा दी, उम्र एह्दी 22 साल, तुगी 5 साल दस्सा दी, तूं बी मन्नी जा दा ना, तुगी 5 सालें दी लब्भा दी ऐ।" उन्नै आखेआ, "मां, सच्च गल्ल आखा दी ऐ।" उन्नै आखेआ, "एह् सच्च आखा दी ते जेह्ड़ी दूई दस्सी ऐ?" इन्न मेरे मुड़े दी उम्र किन्नी दस्सी, मेरे जागतै दी, जेह्ड़ा एह्दे घरै आह्ला, 3.5 म्हीने। उन्नै आखेआ, ते उन्नै आखेआ, "मेरा पुत्तर ऐ, मेरी किन्नी दस्सी, 1 म्हीना। मां बड्डी ऐ जां पुत्तर बड्डा ऐ? माऊ ने जन्म दित्ता हा पुत्तरै गी जां पुत्तरै ने माऊ गी दित्ता हा? पागल निं ते तूं केह्?" उन्नै आखेआ, "मां, अजें बी में पागल नेईं, ना तेरी नूंह पागल, ना गै तूं पागल, तुगी ज्ञान दी समझ नेईं।" उन्नै आखेआ, "समझाओ।" उन्नै आखेआ, "आपे इ'यै समझांदी ऐ।" उन्नै आखेआ, "देवी, में तुगी पुच्छेआ हा भई रुट्टी बेही खा दी ऐं सजरी, ते तू केह् आखेआ, रुट्टी बेही खा दी ऐं?" उन्नै आखेआ, "महात्मा, तू पुच्छेआ हा कर्म पिछले खा दी ऐं जां अज्ज आह्ले? अज्ज पाप करै कोई कुसै निं लग्गा दा, में पिछले गै खा दी आं, चंगे कर्म कीते ते चंगे घर आई गेई। पिछले कर्म खा दी आं, पिछली बेही रुट्टी खा दी आं, जेह्ड़ी पिच्छें पेई कमाई आई दी ऐ जेह्ड़ी कल्ला।" फिर तू पुच्छेआ, "उम्र किन्नी ऐ?" महात्मा, जिस दिन कोई गुरु कोला नाम लैंदा ना, नाम दीक्षा, उस दिन ओह्दा जन्म होंदा ऐ। मी 5 साल होआ नाम लेदे, 5 साल ते 6 दिन। मी 5 सालें ते 6 दिनें दी गै होई आं परमात्मा दे घर, मालक दे घर। मेरी उम्र 5 साल ऐ। ते जेह्ड़े रेही मेरे पति दी उम्र, घरै आह्ले दी, उ'नें 3.5 म्हीने होआ नाम लेदे, ते 3.5 म्हीने दा होआ ऐ, ते एह् मां ने म्हीना होआ लेदे, अजें ञ्याणी ऐ, इसी केह् पता ज्ञान दियां गल्लें दा। ज्ञान दियें गल्लें गी बी कोई ज्ञानी जानी सकदा। धर्म प्रेमी बंधुओ, असें जेह्ड़े परमात्मा दी घड़ी च जिन्ने कदम चलियै जाना सत्संग, ओह् कदम बी बक्खरे लखोंदे न। और जेह्ड़ियां गल्लां करदे जाना ना रस्ते च, ओह् बी परमात्मा दिक्खा दा, भाई चुगलियां करदे आवा दे न, ते आवा दे सत्संग ने। असें राम राम आखदे, परमात्मा दियां गै गल्लां करदे, मालक दा गै सिमरन करदे जाना चाहिदा ऐ, आना चाहिदा ऐ और उत्थै बौह्ना चाहिदा ऐ। तां करियै मरदे होई साढ़ा ध्यान परमात्मा आह्ली बक्खी ऐ। और जा मता तां गता, जिद्धर मरदे होई ध्यान होऐ, ओह्दा वारस उद्धर गै होंदा ऐ। बाकी अमल बिच परमात्मा। कोई कम्म नहीं चंगे करे, बड़े बड़े प्रवचन करे, कम्म नहीं चंगे करे, परमात्मा कल्याण नहीं होंदा। की के परमात्मा कर्म ते धर्म दिखदा, बंदा भावें अनपढ़ होऐ।